आपने कहा कि ये हुकूमत के बारे में। अब मैं आपकी आंखें बंद कर दूं, पाँव बांध दूं, आपको बोलो चलो, चल के दिखाओ मुझे। इस हुकूमत तो वही हाल है, आंखें भी बंद है, पाँव बंद है। अब जब आंख बंद है, पाँव बंद है, तो हाथ से क्या करोगे? बाकी अगर नून लीग का पीपल्स पार्टी का अलायंस हो सकता है, कुछ भी हो सकता है। क्यों, यही शहबाज शरीफ थे, कहते थे जरदारी को मैं फलानी जगह टांगूंगा, माल रोड पे घसीटूंगा, इसका पेट फाड़ूंगा। इलेक्शन के बाद 10:30 बजे यू टर्न लेकर इन लोगों ने हाथ मिला लिया था, तो न किसी ने किसी को घसीटा न कुछ हुआ। इमरान खान की सर रिहाई कब तक मुतवक्का है? कब जी? इमरान खान की रिहाई कब तक मुतवक्का है? आप क्या फरमाएंगे? और उनका क्या मुस्तकबिल देखते हैं इमरान खान का? मुस्तकबिल तो मेरे भाई रब के हाथ में। मियाँ साहब को भी तो सजा हुई थी ना, कितने साल हुई थी, बाहर चला गया, वापस आ गया, प्राइम मिनिस्टर बना, फिर चला गया। तो पाकिस्तान में कुछ भी हो सकता है। आपको अपने मुस्तकबिल का नहीं पता, मुझे अपने मुस्तकबिल का नहीं पता। ये मेरे रब के हाथ में, मुस्तकबिल बनाने वाले कोई और हैं। और दूसरी चीज़, अगर आप पाकिस्तान की तारीख 75 साल की उठाओ, जब से पाकिस्तान बना है, कौन से दिन फेयर इलेक्शन हुआ? कभी नहीं हुआ, कोई कभी नहीं हुआ। एक फेयर इलेक्शन हुआ था 70 में, उसको भी कबूल नहीं किया गया तो मुल्क टूट गया। तो पिछले 2-3 इलेक्शन तो आप लोगों के सामने, लेकिन इस इलेक्शन ने तो हर चीज़ के रिकॉर्ड तोड़ दिए। तो इसी तरह गाड़ी चल रही है और हम किसी ओहदे के ख्वाहिशमंद हैं नहीं, इसलिए आराम से बैठे, आराम से बैठे। पूर्ण सूरत थी सघे माल वधाए ऐं मुंहिंजे कणिक एतिरी ख़र्च में खाइण जी बाक़ी मार्केट में केरु खणी। बाक़ी बाबा तूं पंहिंजे माइटनि खे, पाड़े वारनि खे, सभिनी खे ॿुधाए, गुज़िरियल साल ॾिसो कणिक में तबाही थी वई, ज़मींदारनि खे आसरा ॾेई कणिक ख़रीदी न कई। 2-3 साल इहो ई पोज़ीशन, कुझु करे न सघंदो। सारियुनि जो बि रेट हुयो, जो बि बनी आहे हुन में गाह कयो, चारो कयो, माल धारियो, बकरी धारियो, ڳئون धारियो। 16 साइड ते असांजो कमु मुस्तक़बिल इन बाक़ी तूं सम्झे थो जो ज़मींदारी में कुझु कमाईंदे, न कमाए सघंदे। मुस्तक़बिल इन जो आहे, ग़रीब हुजे अमीर हुजे, खीर खपे, ॿार जे लाइ बि खपे। आबादी वधी वई आहे, सिधे कम बकरी सुन्नत रसूल बि आहे, हिन में बरकत बि आहे। यूरोप हुजे, अमेरिका हुजे, ऑस्ट्रेलिया हुजे, जंहिं वटि माल आहे उहो ज़रई ॿनी खां पीअण ते कमाए। तव्हां बि हिन पासे ॾे वञो। ख़ुशि रखे। مال ڪيترو؟ ٻڪري وڌائي، ڳئون وڌائي، مينهن جھڙو رک جو گهر ۾ کير جي لاء. ڪاروباري حساب سان ڳئون ۽ ٻڪري جيترو ٿي سگهي هر سال وڌائي. مولوي ڪجهه کڻ. بسڪٽ کاڌو. ٻيا تنهنجا مٽ مائٽ ڇا ڪن؟ قبلا سائين بس ائين هارپو پنهنجي معنيٰ زمينداري ۽ پر مال جو ڪم قبلا سائين مان پاڻ سائين يونين ڪائونسل جي چيئرمين آهيان جوان صاحب. چيئرمين ته تون بابا آهين، حصي ۾ ڪجهه هوندي ته آئنده به چيئرمين ٿيندين. جو مان چوان ٿو غور سان ٻڌ، ڇڙو مان توهان کي نٿو چوان. مان پاڻ هر سال مال ٿو وڌايان. مان وٽ هونديون 800-900 ٻڪريون هونديون ۽ 2,500 ڳئون هونديون. ڇو جي جو نر ٻچا آهن اهو وڪڻي ڪري پئسا مان ڌار ٿو رکان، ان جي وري مادي ٿو خريد ڪيان. توهان فيوچر مستقبل زمينداري جو ناهي. موسم چينج ٿي ويو، ايگريڪلچر وارا توهان کي ٻڌائي نٿا سگهن جو ڪهڙي مهيني ۾ ڪهڙي فصل پوکي ته ڇا پوکيندو. مال آهي، ان ۾ برڪت آهي، ان کي وڌايو. خدا توکي خوش رکي. هاڻي مٿي بابا، مٿي مٿي ٿي بابا، نوجوان ماڻهو تون مٿي ٿي. هن کي اتار. بابا پوڃا.